ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग की मुंग सरा दा द्वेम कॉन्सेप्ट चुकुम दे आगा था एनकैप्सुलेशन वाली की ये मुंगा ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग बुनियादी तस्वर चुकुम देनो आगा तारुफ चुकुम देनो आगा बाने मुंग पोशो उस चुकुम देनो एनकैप्सुलेशन रूम दा डेटा और फंक्शन यो खास दबक खुदन ता मुंग एनकैप्सुलेशन वायु एनकैप्सुलेशन दा दे मसलन यो कैप्सूल नु बता सोरे दले कैप्सूल के चुकुम देनो मुंग पाउडर बंदा हुआ चुकुम देनो आगा बाहर आब आवान चुकुम देनो आगा महफूजी दक तशांति एनकैप्सुलेशन लफ्ज चुकुम देनो आगा जन रागल दे कैप्सूल ना कि मुंग दे के अकपल कोड यानी प्रोग्राम और फंक्शन आगा बैरूनी चुकुम देनो जिद महफूजी पिया चुकुम देनो ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग इन्हिसार चुकुम दे आगा ऑब्जेक्ट बांधी ऑब्जेक्ट यो एंटिटी या बॉक्स दे चाहे के डेटा और फंक्शन चुकुम देनो मौजूद भी मुंग यो खबर कर दे स्ट्रक्चर प्रोग्रामिंग के हर यो फंक्शन चुकुम देनो कुम जे मुंगा वाड़ू अलत चुकुम देनो मुंग रागोख्तेशु बल्कि हर यो फंक्शन चुकुम दे देखिए बेहतरीन किस्म एक्टिव एंटिटी ने मुराद फंक्शन चाहे के डेटा चुकुम देनो आगा तब्दील कवले शी पैसिव एंटिटी ने मुराद वेरिएबल चुकुम देनो आगा या डेटा तुम वायु आओ कम्युनिकेशन चैनल ने मुराद तागो द्वारा आपस के ताल्लुक चुकुम देनो आगा ही ब्या चुकुम देनो ऑब्जेक्ट ओरिएंटेड की ऑब्जेक्ट इक्वल टू एक्टिव प्लस पैसिव हर फंक्शन चुकुम देनो आगा अपल ऑब्जेक्ट त चुकुम देनो डेटा पास कवले शी ज्यादा न ज्यादा चुकुम देनो ऑब्जेक्ट चुकुम देनो फंक्शन त कॉल कवले शी मगर आगा चुकुम देनो आगा डेटा चुकुम देनो पर हर यो सूरत की चुकुम आगा ऑपरेट ने शिकवले मुंगदा खबर करो जो ऑब्जेक्ट चुकुम देनो ऊप दा प्रोग्रामिंग ऑफ नेचर दे यानी फितरत प्रोग्रामिंग तो पर जिंदगी की दे इस्तेमाल संग भी दा खबर मुंग यो मिसाल ना औरू आओ आगे ने चुकुम देनो रुस्तु बता सुता हर यो जय के चुकुम देनो ताजुता हर यो कस और हर यो शा ऑब्जेक्ट अकारीबा मिसाल के तौर बांधे रेहान यूनिवर्सिटी दा दे के मेन ऑब्जेक्ट या मेन फंक्शन या डायरेक्टर जनरल चुकुम देनो दा पमु मुलायजा को दे के यो डीजी दे डायरेक्टर जनरल ब्या यो डिपार्टमेंट द लाइब्रेरी ब्या चुकुम देनो कंप्यूटर लैब या यो चुकुम देनो सीईओ ऑर्डिनेशन यो चुकुम देनो फैकल्टी ब्या चुकुम देनो एडमिनिस्ट्रेटर आगे की चुकुम देनो नांदी ब्या इंफॉर्मेशन ब्या एग्जामिनेशन रोटो नगर चुकुम देनो आगे डीजी दे डायरेक्टर जनरल आगा शे चाहत मुंग हकीकी जिंदगी के डिपार्टमेंट वायु नो आगता मुंग ऑब्जेक्ट ओरिएंटेड के मुंग आगता ऑब्जेक्ट वायु मिसाल पतो बान दा डिपार्टमेंट चुकुम दा यो ऑब्जेक्ट दे और दा डिपार्टमेंट के दा मेंबर चुकुम दिनो दा
ډیټا او دا فایلونه دا چې کوم دي نو دا ممبر دي ډیټا ممبر دي او کوم خلک چې کوم دي هلته کار کوي امپلای چې کوم دي نو هغه فنکشن دي. اوس ډایرکټر جنرال چې کوم دی یو طالب علم ریکارډ معلومول غواړي خو هغه داسې به نه کوي چې په خپل پاس الماري کې به وګوري او چې کوم دی نو لټوي او فایلونه تلاش کوي هرګز به هغه داسې به نه کوي. ډایرکټر جنرال چې کوم دی نو هغه شعبه امتحانات چې کوم دی یو امپلای ته به وایي چې دا چې کوم دی نو ماله دا سامان راکړه نو هغه امپلای چې کوم دی هغه یو فنکشن دی نو کله چې موږ هغه فنکشن ته کال وکړو هغه فنکشن کې دننه موجود سوره د هغه فایلونه چې کومې ډیټا یې ممبر یې هغه ته ووایي او هغه به بیا د ډایرکټر جنرال ته به پیش کړي. دقه چې کوم دی نو موږ یو دغه مثال نه ګورو یو دغه لایبرری انچارج د هغه کمپیوټر لیب کې چې کوم دی نو ټول کمپیوټر دي هغه کنفیګریشن معلومول غواړي نو هغه په خپله به پیچکس به نه اخلي چې کوم دی نو دا د دې څونه کنفیګریشن دی د دې څونه دی که یا به هغه چې کوم دی نو لیب انچارج ته وایي ظاهر خبره د هغه لیب انچارج ته به وایي هغه نه به معلومه وایي چې بھائی دا شی دی. بالکل دقه کار چې کوم دی مونږ اوب کې کوو هر یو کار لپاره آبجیکټ جوړوو او بیا چې کوم دی دا آپس کې به مونږ جوړ کړو او پروګرام ختم. اوپ اور اسٹرکچر کې بنیادی فرق چې کوم دی نو هغه اسټرکچر کې چې کوم دی کوډینګ آسان وي او پروګرامینګ یعنی آرګنایزیشن ډېر مشکل وي. په دې برعکس چې کوم دی نو اوپ کې کوډینګ مشکل وي او چې کوم دی نو آرګنایزیشن نهایت آسان وي. اوپ بنیادی تصور چې کوم دی نو هغه موږ ته واضح شو. اوس چې کوم دی نو اوپ کې درې قسمونه وي